पर तो बुझाइबे ना के खाई पी के खाना बन गल तो पहले खाई टिटिरी में जिंदगी भर रही दीदिया नहीं क्या सुनत रहे तोरा आगे नहीं रहे बुच्ची अरे तो चिंते ना रहेला कबरे कहता नहीं कम 10 दिन 1 महीना इजी बानी तो तोरा के खिया पिया के मोटावा दी हां का हैं रुक काटा तनी सरा के ठीक है लेगो बा खाए के बाद दबा जान ले दीदी तना तोर गोतिनी हमरा के देख के जरूरत है नु कि का बताएं जोरे द मर जाए द खा पेट भरे के चाहिए और कुछ ना हमारे तने फर्क ना पड़ला के का करता के ना बताइए तनी मुनरी दे हां अभी बनैले का के अरे बहुत तरीका है चिल्ला और दी तनी मुनी हां बहुत इज्जत ना ले बता ना ले बस रहे तुम्हारा मैं की कर रहे दीदी जोरता छना तो देना धर दीदिया बोला के आ ले जाके अलमारी में 5 गो अंडा आ कटोरी में जूस के रख दे ठीक बा देखिए सनु तो कनी के आगे लागे दे कि देखो दोनों बहिनी काट के खा ताड़ी हमनी के पूछतो नहीं थी सब रुक साइड में ओए ना कथी धर छिपो जूठा ना रख ले बेचारा खा खा के एगो छिपा नहीं थे रखे दे उन्हीं के कहला से ना हो जाए दीदी रे बोल जीजा जी के कटोरी में कके रख दे मान ले कोई के गोती में तो ना कैसे जीजा तू बारे तो हमार टेंशन नहीं थे हम रख देता नहीं ठीक बा मत बताइए कौन का कुछ खो चल चल ये खा ले ना ए जे खो जितना मन करता उतना ले जल्दी भगवान बाप रे हम कताना दिन से सोचत रहनी कि दीदी गावे जब सांझी के खस्सी का शिकार मांगा देता जीजा से बताऊ तू बाड़े तो तोरे बहाने बना तन 2-3 बार खा ली ना तो जान जी है बुचिया ना ससुर है त का खाना बन गइल जाना तने खाना तो बनी गइल आगे मौसिया के खियावे लगल त का करी बे आई में तो खाई ना तू तो रोजे खा लू बोला दादी खाइला बिया का खइला नहीं दादी के ठीक कोई ले ले बा हैं तू जाबे ना अपना घरे काहे करते घरे जास आ बाड़ी दीदी कैसे बोल दिया मरबो करो मारा ना बहुत मार मारो खोरे बुची खो खाई सब ना सब तू खाता हूं चलो खाई ना दुरो बहन नहीं जाता अभी दादी का खियाले बाबू खाइबू तो दादी को ठेकेदारी नहीं खिले केगो ठीक है नहीं खिलेला मैं बनाई खइला जकरा खाए करे उ काट के खाई वो त बुढ़िया कहत रहे कि नी माने पतो हो उतर ले बानी हसन लाखों में एगो बानी के काट दी का बताओ रे बुच्चे बताओ आइयो त आके बिलार लखा खा लगत चाटे लगे छिपा चाटम फिर तुम मुंह पकड़ के चपटा का तब मिला ना का लिया के खा लू ना ना तारे घर में तो खाली खाया नहीं कब हम कब खइले बानी मुर्गा मछली अंडा खोले बुच्चे को खाता नहीं रे जोरा तरे देखो ना कैसे बिलाई लगा खाता है ला खाई ना ला तू खा लो लियो छिबा तू खा लो दादी मैं लगा है पर पसंद मत कौन के पूछत रे पागल हो का जोर दीदी जाते लगी नहीं जी बात देखो जाई अब एगो में से 2 गो लगाई जल्दी कह दे तुम खा के उठ जो हम खाए में तो कदे बुचे खिया करेंगे बुचे का खिया करेंगे हम खाते रहेंगे जल ले आ डे रही के कबारे कोई खाई पिए में डरा ला लुसु लुसु कुछ अरे जानते बाड़े रे का कहे बुढ़िया नाक में अंगुरी कइले रहे ले कि हई न हो फलान चिरन एही से देखत को सब हो गेल दुबरा जैसे काजू किशमिश मंगा के रखल कर ओ बुढ़िया रही नु मुंह धो के 4 गो मुंह में डालल कर जान ले खाना खाई समय का खाई खाना काहे ना खाई आई बताओ तो तोर बाबू एक सुबह के निकलल न झगड़ा कोई के और बुढ़ाई ला नहीं इहे कुल करियन हमरा का कर यही में हम धन दुख के मर जाइब उनका चाहे देख उनका चाहे नो कहत रहे हमरा से कि हमरा के 500 रुपया दे हैं और पैसे खातिर झगड़ा कर बड़ा जानता नहीं 500 रुपया मांगत रहन बताओ 1 रुपया नहीं के घर में रख खेती बाड़ी के दिन है उनका के दे दी 500 रुपया जुआ खेले के ओकर ई उम्र भइल जुआ खेले हम कोनी जो तू जुआ खेलत त तकल बोले लइका तार खिले त तब ना बोलबो केना मुहे बोलबो पतन का हो जाई खेलिया सब हां उनका का चिंता बाटे पैसा करी आवत न कोनो जीत के देतन त निक लागता पैसा दिल का वो बात नहीं खे पैसा लेता ने आ उनके पैसा दोसरे खा जाता आ पिया तने मुनी ओई बा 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 चाचा का भाई होता आ चाचा गाड़ी मार देता सब का पैसे दे कर बेरे खेता पे ट्रैक्टर गइले या गइल रहे ई हां पिता आ कोनी नहीं त रोपनी करे खातिर खोजी खेत तैयार होई पानी मिलत का हमारी सरे पता कोनी है तो कहता है मंगल के गिनती है दूध के लिए से कह तो उनको रोपना खाली नहीं कसान रोपना खा जाता है सर रोपना खेते भाई नहीं बांस जब तक लोग आदमी के खेत खाली ना होई तो दूसरा के ना होते पानी है कि करा जा नौटंकी करा जा पीछा रुपया जा जब ना होई ना तो कहे तो पैदवे नहीं के होता हमनी के करी जे काम करे में अंगे नहीं के लागत होई कहां ले अभी अगस्त 15 अगस्त तक जाके देख गाटर के खेत में खाद छिटका तब उनकर ये
गइल आ छोड़ ना केहू कतनो आगे रोपली पर एक बेरी कटाई जान जाई है कि ना केहू आगे ना काट दी आगे रोप के हां तो ठीक इहे नु कर काहे आगे जे रोप तो निमन ना फसल होई निमन ना होई तो असल ना निवान होता जाए जहाँ डाई या यूरिया फेंक के डलल यहाँ तो बम बम धान कर लगी हैं सर कहने नहीं एक दिन पैसा निकाल के भाई कम से सब्जियाँ लिए तो मान लो मैंने कपड़ा तकने के पड़ी जैसे कोई ले दिया अरे तोरा हमरे ही ना मिला तोरा ससुर की ना बुझल से यहाँ समझ लगी काहे के फेंकत ए ये आई दिया वो तना दिन में ऊंच नीचे हो जे हम त नहीं की बोलत तो मेहरारू खिसिया जे ऊंच नीचे कुछ हो जाए तो का करी मैंने जब हम पाऊँगा मैं तो कम बोलम तो कहीं देख कई दिन जब ऐसे ऐसे बोलत हो तो क्या बोले अपने ओकर मन दिल करी तब जहिया मन हो जाए तो अपन जाए यही तो मैं बोलेंगे कि कपड़ा तक खींच दे कि जब जाए के मन करे अपन जाए दे दी का दिक्कत है जाके दे दी हाँ जाए तो दे दी है अपन लेकर चल जाई पहन उनके चल जाई कपड़ा तो जाई तो है न किन का कहले ध दी देख तो तोर क्वेश्चन विचार करता हूँ तोर क्वेश्चन विचार कर हमार के विचार करी हमर तो रहत ठीक बा बिटिया के निमन रहन लूर नहीं के हमारा लागो तू निमन रहन लूर के बाड़ी ये बच्चे सुन दो को ये बच्चे को दुख हो जाए दुख का हो जाए इतना तक बोले के ना इतना तक बोले के ना आई बोल पहले बड़ नौटंकी कर जा नौटंकी जाके समझा दे बुझाई ना खैले रे अभी क्या खाने जा जो खा ले जो जाके तू खो बाद में खा ले अब हमरा भी खाए के नहीं के मत हमरा खेत के चिंता भइल बा कैसे रोपाई कैसे ना होई सबसे गांव के रोपाता आओ लागल बा त हमार रोपा देता हमारा घर के मर्द मानुस सुतल बा गोट पे गोट चढ़ा के अपन मोटर दिया का दिक्कत बाटे का दिक्कत बाटे ये दूसरा का मोटर के गोहरिया करे के बता का वो तो को दिक्कत रही में का अपन जब मतलब अपन चालू कर अपन पानी होता पटता चल खा ले चल उठ आ तू आ जल्दी आओ चल कहा जाने कैसन बैंक में हमार खाता खोलवा दिल बानू कि मैं पैसा कटले जाता दिमाग खराब होता है हमार कहत रही कि हम ओइजा ना खोलम उ बैंक में ना खोलम आ कहला पर चलतो नहीं हम संगे मैं पैसा निकाल लेती जा पलटवा देती जा दूसरा बैंक में बताओ कैसे कैसे 2 रुपया कमा के आदमी रखत अटे आ नतिया मैं काट ले तरसन ओहू महीना में 500 रुपया कट गए रहल अब क्यों बारी 500 रुपया कट गए बटे दिमाग खराब भइल बटे हमार तो जाके लंदन आ पेरिस बस गइल बाड़ा ना मैं बोझा हमारे पर छोड़ देले रहेलन जा तनी भईवा के फोन करम आ बोलाइम कम के आवरे पगो एक दिन के टाइम निकाल के आ ओकरे के लिए आके जाइम ठीक करवाइम हमरा नानू बुझाला हो पढ़ल लिखल रहती त हाथ ना सोचे के रहित का हो भौजी का हो पढ़े बिन लिखे बजी तो पेंशन चबावत रहू हैं का घबराइल बा काहे हमर बैंक वाले पैसा काट ले तरसन हो खाता में ले देखो खातो दू तरह के होला भेलू एगो बिजनेस अकाउंट होला आ एगो होला पारिवारिक अकाउंट तो ओकरा में जीरो बैलेंस जो खुलेला ओकरा 50,000 से ज़्यादा ना डलेला आ 10,000 महीना में से ज़्यादा ना निकली ऊ ह कि बड़का ह आहो तो जीरो बैलेंस वाला में खाली 50,000 रुपया रहेला हाँ स्टूडेंट खाता कहल ओकरा के हां हाँ आ 50,000 ज्यादा रही त ओमे डराइबे ना करी डराइबे ना करी 50,000 तो लिमिटे बा आई तो हम तो जानते ना रही हो तो ना आज एगो बैंक ऑफ बड़ौदा के चाहे स्टेट बैंक के खोलवा नहीं खेलेबे के बैंक ऑफ इंडिया में बाटे हो बैंक ऑफ इंडिया हां की कौन बैंक हो लो ई सुन लही ने खन बेटा वही तो बतियावे लो बैंक ऑफ इंडिया ना बैंक ऑफ बड़ौदा होई चाहे बैंक ऑफ स्टेट बैंक होई सब होई चुप रह जा कहा तनी कहियो चला हमर संग तरे खनु जात भाग न मारत रह अच्छा चलो जी काम लागेला तो भौजी भौजी आ करे चलो होतला करे केवाईसी करावे कोई बैंक वाला खाता हां के काजे ने कुल्ला न बुझाला हो हमारा चलो आज तो कल तवारे है सही चल कल तवार कल बंदी रही परसों चला सुना के चलो इसी के बाद दो चले के चली है एने मत चल जिया भुला के तो खाना बनला खाना बनला मौगी से ना पूछला हो जाके मौगी से मैं जिंदगी भर तू खेलो मौगी सब खाए मांगे जाई लते में कौन ला शर्म के बात बाटे हो काहे बियाह भइल में मेहरारू हिय तो कर से मांग ना सकेला खाए अनि कहा साली आइल बिया दोनों हाथ में लड्डू आ ओके चाहिए तहार तनी ध्यान द साली जी पर ध्यान का दे के बाद से सुनो तक साली खाना बोले बढ़ जाए तू आके जो बैठल बाबा हमर कढ़ाई खत्म हो कराई खतो बिना खइले रे बिना खइले खतो मौसी चाची मौसी चाची मैं खा गली हैं अरे तो अभी के घर में खइबे ना कइला कैसे खा लेलिन सन दोनों खाना बन गइल हां कनी खाना बन गेल त कहत खा तइले बैठ दे देख का जाके त कही 3
सब यो का काम कर बढ़िया से हो ये कौन रहन चल बटे हो बताओ अभी मम्मियो जी नहीं खइले केहू नहीं खइले ए अभी से आय संगे चाचियो खाए लगली अंडा लेके आई मम्मी जी दीदी जी मेरा अंडा बनावल जब हम मम्मी जी से कहनी कि अंडा लिया के दे दी छोटकी कहत ये खाए के बनावे के तारा के तू संतर आ मौसी कितना बोलते कहते खाइम ना खाए आइबन त खाइम ना अरे पगल हित ने तक बात पर शांत रहना हम सब हम सोचे तो खाला कौन ही तो ना था के रहन से रहे के चाहिए कि हाँ, हितई ना तो तई में जाता नहीं तो कैसे रही हमरा में गलती बा हमनी के आंखी में लाज होता उ आदमी हमरा आँखी के में लाज बाटे होके कौन चाहिए। सुला चला के मौसी कहते मार दिन की कपड़े फाटे चलता हो हम मार कीटा ले रुको रुको देखिए कोनी क्या कहता है काना कहता ना छुछ बेहरा बियर तोरा के मारे के कहत रहियो हम कनी मार दम की ढिम लाजे बुए ये कुल बोले जरा बुद्धि सिखा तो मारिया से बोला ना संग वैसन बुद्धि सीख रे खेलवरिया बियाह शादी करे पर मारे दूसरा घर जाए के बा अही हो दादा इहो त बिगड़ल जाती एकदम अब बताओ वो त अलबत बिया हो ऐसे करे के चाहिए ना हमरा के पूछलस या ना केहू के पूछलस आ दोनों बहन खात है हम चली त देखी त ये मोबाइल देखो देखो मन पागल हो गया रख दे तू ना दीदिया अरे बाप रे, खाए के एकदम मन दिल आघा गया दीदिया बहुत नीक लागत है खाए में कुछ को संगीत में मंगू ना कैसे कैसे करा अरे हाँ रे तू टेंशन मत ले दीदिया कनेवा ये रहा बाबू जदिन बनी मुर्गा मछली त दे हाँ हाँ एकदम कर खाए बात जाई। हाँ रह खा खा के और चक्कराई जा अभी हाथना में बाकल बोले हाथना में हो जाई रह जीजा के कमाई खाबू तो मोटाइए जेबू का होला शर्म ना लगला उठ के बैठने के जा गांव में बोलने के का खा ले लिए जब हैं तो रही कहां ले बोल आपन आपन धन दोसरा के लुटाई आदमी तो बोल कहां ले मिली कहां ले बोल मिली रोरा लेखा बोले आवेला क्योंकि ए हमारे शादी जवन बोल हमरा खाना लियावा हो रोरा सोच समझ के बोलल करी ठीक नु खाना नहीं मांगता नहीं का खाना मांग खाना नहीं खे ले ले वहां नौ हाथ के मोबाइल फेंक देबे ठीक है लेके बैठ जा तो जा देखी मम्मी जी दीदिया नहीं खे बोलत ना तेकर मतलब फायदा ना उठाई ठीक बा नहीं दीदिया के भतारा के मेहर बनबू का तू हां बनबू मुंह ना संभाल के बोली मुंह संभाल के कब बनबू कौन ची मुंह संभार के बोली कौन ची हो ताहा लोग के पेट संभार में नहीं खाओ ता लोग के मुंह संभार में आ जाओ रोक दे खइलो कोई रोक दे बोला ना रोक नहीं खाना घर में केहू खइले नहीं खा या देख ला जैसन बाड़ू से तर खत चुके लइकियो ना छोड़ तो का हमनी के छोड़ी के खाए करते हमनी खाए बनी नहीं नैहर में मिले रही तब ना बोला के तो बोलले बा पेट में ललाइनी में मरले सुंदर है तो कहते सुंदर नहीं तो खराब का बा पेट में ललाइनी में मरले बताओ अपने ए, देखा, तू मंगा अकेला। लो अपने भत्तार से तू सुना, अपने सुना, जीजा के सुना। कमाई आ से ना जीजे भतार के खत्म कर कौन खरे खरे तो ठीक कर तू ही बहिनिया के ई बात नहीं जी तमीज नहीं खे बोले के तर से बोल बोल नहीं देख बुन कर देखा डे बोल मत धम फखेली दबा खाइले पे खातिर लड़ाई होता अरे नहीं अपन बहन के भेजे जल्दी ना भेजा रही जे रही कहां पर टिका रहो बोला रे चाचा के बोला के लिए तो हुए हाल भल कर ताही चढ़ के हाथ फतड़ी आज हमर बहिन 4 दिन खाती आई बिया है क्या लड़ा तो सरा है मेहर हमरा के बनावती है तो कटे कौन है? भतार ले मंगा देता है तो साली ऐसे से हमरा के बोली रे क्या हो साली तोरो माने सेंस नहीं खेना कैसे कैसन सेंस जी कैसन मैं सेंस कैसे सेंस रनु तमीज बा तोरे मुंह पे खाए के अंडा रे खाई ना, खाई मार तो अभी खराब को समझ जाइए खाइले पढ़ाई की। करमाई सवती है दोनों सिखाइले पढ़ाई चुप ले रहो। से जीजा ऐसे बोलत हम कैसे है लड़ा ठीक तो हो गया कैसे ही लड़ा है बोलत है धक झटा लटक के पूछे लटक के बड़ा सस्ता ठीक बा ओ जे रहो तू मैं वजह सब किट्टी करबो तू ही बन जा ना बन जा ठीक ए, है बोल रोरा सामने हमरा संग हॉस्पिटल कराबो बन तारा जा बहन बड़ा बढ़िया करतूत करे बड़े तू को बड़ा बढ़िया करतूत करे बड़े ठीक है लड़ाई मत होता कर टे काय खोल रे तो खाई से ना मुई जा तोरे आपकी मुंह में इंतजार गो। कट का तो रात में बिहान हो एक नु खाई जला 10 गो सब खाई जी जब तक पेट में देखो, भराई ना जाके हम नहीं खा जा जो- इनका मार खड़ी देख के जरा से कर रहा है इनके पेट में ललाई में मर अरे छोरी बो है के भगावे चले ई वो बहुत थैली बड़का ना दूना जैसे दूनो दूना को दूना जैसे भगा जाए ना तो हम आ जाए माता सर की नु तुम कदम बपोया लगा कमाई ना धमाई बुढ़े शेर लेके धाई में हाल भइल बा रुक जो हैं ए यार रखनी भी है यही से ऐसा बात बोलत दिया हम तो बुझत मुंह टोला मारे में के लइकन के राखत नहीं खेनु ला रोज देखत नहीं का रोज सज बज जाती है छत पर खड़ा हो जाती है कहा जा लइकन के मुंह परसों तक दिन के के हंसत राज के लइकवा नु तक तक के हंसत रहे छतवा पे हमार साड़ी तो जाता है के लिए नहीं माई देले रहे मर्दा साड़ी हम जाता साड़ी चलो भी ना में हुआ बड़ू तो जाना ओसन से सड़िए नु पोछ के फेंक देबे नहीं दा साड़ी ललाई रहनु ए समधिन जी हाय दे दी ए समधिन जी हाय दे हे दी समधिन बोके लइकी महार समधिन बो दा हमर दा हम जा साड़ी भक एडू हे धक छोटा है तो बाहर धक कवर दे छोटा बस ठीक हो जाए बुझाई ना जाना ते जले देखा माता नु ना तो माता हमने तन मारे ना मारे ना मारा है कि बड़ा है के भागी पकड़
आइल बड़ू ये नहीं कर ताले हो खेलवाड़ी मरवाही के चाहती ना तो रख लेती जीजा के, लेकिन का करे रख ला एके भातर पे दुले जनी रहिया जा इनकरे मर्दा के फंसा देना तो ई मेरा आए हो जी एक के बेटा तो नहीं का डाइन हो का ये तो कैसे बोलत है जी एकदम खेला कर सही में एकरा आज ना के भगाई फसाई एकरा भगाई त मोबाइल चलावत रहे कहती कि हे जीजा के नंबर है, बड़का जीजा के नंबर है, ऐसे ऐसे कहत रहे। आई हो हां कौन ठीक बा रुपया पैसा खातिर पटाई ली खिलवाड़िया रुका मारत बस ठीक के हो जाते कहां ठीक बा मारत जात के हो